हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने मामा भाणेज री बात रो दूसरो भाग सुणावां। पहले भाग रे मों आप सुण्यो मामा भाणेज ने दोनों ने कमाई करने वास्ते गांव बारे निकाल्या हा, पर वो कहे नी कि 12 कोसे बोली पलटे, फल पलटे पाकों, अरे बुढ़ापे में केस पलटे पण लखण नी पलटे लाखों। मिनख रे मों एक बार अगर कोई खोटा लखण परा पड़े नी, तो वे जिंदगी भर भूलणो बहुत दोरो काम है। हो सके कोई सच्चा गुरु मिल जावे और कोई शब्दों रा बाण लाग जावे, हकीकत बाण लाग जावे, तो करई सुधर जावे तो सुधर जावे, बाकी सुधरनो बहुत दोरो काम है। तो वोने काम माथे मेल्या और वे ठगी कर घणारो धन ऐंठन लेन आया। उठे एक बुढ़िया ने ठगी, एक कोई मुखिया हो उणने ठगियो और चार छोरों रो धन उठायो। छोर चोरी करन आया, वोने धन तो यूं ही मिलियो, पण वे ऐसी गिरफ्त में आया रहा और वे पकड़ीज गया। 12 साल री राजा वोने उठे सजा बोली। जिण टेम रे मों 12 साल री सजा वारी पूरी वे और पूरी होते ही राजा फरमान जारी कर दे, भाई, वां दोनों ने छोड़ दो। अब मोमे ने भोणेज ने उण जेल रे मों रिहा कर दिया, बाहर निकाल दिया। बाहर निकलिया, हाथ जोड़ प्रणाम कर, मुंडा उतरुड़ा और वे उठूं निकलिया बारे, राजा ने प्रणाम करन रवाना हो गया। राजा वोने कह्यो कि जिंदगी में कदी चोरी मत करजो। ना देन गया कि मैं बिल्कुल चोरी नहीं करूं। बस 2 रुपया लेवो तो मांगन लेवो, उधारा ओसणा लेवो, नोमे मंडान लेवो, ब्याज समेत पासा देवो, पर मैं चोरी कदी जिंदगी में नहीं करूं। उठे हाँ भरन बे उठूं मामा भाणेज रवाना होया। मामा भाणेज हमें जोवे ने भाणेज मामे हमें जोवे। भाणेज मामे ने कहे, रे मामा, केड़ो होयो? माता पिता घरों रवाने किया जणो कह्यो, धंधो करन कमान घरे लेन आवणो। आपे तो 10-15 दिन में तो 5 वरों मिनख धंधो नहीं कर सके, इतो धन भेळो कर दियो। पर जितो सेको धन आयो हो, उणो स्पीड में धन पासो गयो। वो कहे नी, मिनख रे कने एकदम पइयो कोई आवे नी, जिणने उणने बहुत बड़ो अहंकार हो जावे। वो गलत फैसला ले ले, वो सही फैसला लेने में नाकाम रहे, क्योंकि उण कने एकदम पैसो आवे, पैसो नी देखोड़ो वे, घणो और आ जावे, पछे वो आंखों मीचन दावे जो कोई फैसलो करे, कि नी देखे कोनी, क्योंकि उणने माथे अहंकार रो भूत चढ़ जावे। वही उण दोनों ठगों में होयो। और ठग वे मुंडा उतरुड़ा ने उठूं गांव में बाहर निकलिया। मामा भणेज ने के, भाणू, बीजो तो कईं कोना, मैं लारली बात तो पोंतरो, आखी उम्र, अब भूतकाल आखी उम्र याद करो तो वर्तमान खराब कर देवो। गई जकी बात ने पोंतरो घालो ना, मैं कोई हकरो धंधो करो। भणेज मामे ने के, मामा, हकरो तो मैं कऊं करो, अणु हकरो तो रुपया भेळा करने रो कोई जुगाड़ है ही नहीं। तो कहूँ हमें नोमे मंडान कठों ही रुपया लो। आगे कोई गांव रे मों गया, उठे जो एक सेठ है, सेठ तिलोक चंद। सेठ तिलोक चंद कऊं करे कि बे रुपया वेजीणा दे, नोमे लिखन देवे और धकलो कहे कि मने फलाण दिन पासा जुड़ी, उण दिन मैं पासा देऊं। तो वो नोमे मोड़ दे और हस्ताक्षर अंगूठो करवा दे अन रुपया दे दे। भले ही होमलो कह दे कि मैं तो अगले जन्म में देऊं, तो ही वो रुपया देन मेले, खाली हाथ को मेले। आ बात मोमे रे भोणेज रे कोने पड़ी, इन कठे हुण ली। और ए तो चतुर वे, दाव जेटी ध्यान राखे। ए रात भर उठे निकाली, दूजोड़े दिन, दिन उगती दे सेठों रे घरे। सेठों रे आगे तो दो चार मुनीम भी वे, नोमा लेखा करण वाला अलग वे, अंगूठा दरावण वाला अलग वे, चाय पानी पिलावण वाला अलग वे। वो बहुत बड़ो धर्मी सेठ और गांव रो मिनख आवे जके ने वो 2 रुपया आप जणो देते। ए दोनों जान बैठा ने हेठों ने कहे, हेठों, रुपया चाहिए। कितना रुपया चाहिए? कि रुपया चाहिए मारे कम कम 5000। अबे अटकता अटकता बोलिया जणो सेठ जी इती बात ने ध्यान देता कोनी, और ध्यान देता दे तो होचता कोनी गहराई। सेठ जी तिलोक चंद जी रो एक आदमी हो, हळे हेठों ने कहे, हेठों, ए ठग लागे और यों को ओपरी लागे। विचार करन रुपया मांग्या है। अरे रुपया सहीजता तो बारों विचार करन आवता, अठे आन विचार की कियो? चलो 5000 मांग्या है। हेठों कहे होच मत करो, अपने रुपया देणा और कनो हस्ताक्षर करावणो, ए पासा देवण नो कहन जाए, ई तो जावे कोनी। के हेठों, पासा देवण नो कहन जाए, कर नी दिया तो, नी दिया तो कर्जो आरे माथे, अपण माथे तो है कोनी। कर्जो तो भले हात जन्म ले नी, घर रो गधो बण नी, कर्जो चुकावणो पड़ी। आवे जो कहे, लो बोलो, 5000 रुपया सीजे को। मुनीम जी जाओ, 5000 रुपया लान दो। एक मुनीम गयो, तिजोरी में 5000 रुपया लान हेठो ने दिया, हेठो गण परान बोन दे दिया। लो भाई, दूजोड़े ने कहे, तू नोमे लिख कर दे। और मोमे रे न भोणेज रे दोनों रे नोमो लिख दियो। कहे, भाई दोई बोलो थे पासा कदे देवो? जणो मोमो भोणेज में जोवे, बोर तो पासा देणा खा कोनी। भाई पासा देणा हो तो बे सीधो कह देता कि भाई 4 महीना, 6 महीना, 12 महीना, 2 साल देवो। पर देणा कोनी, जणो बे एक बीजे रे हामे जोयो। भोणेज मोमे ने के, मोमा, पासा देवण विचार ही कोनी, पासा दो कदे? केवो कदे ही देवो पासा। जणो सेठ जी कह दियो, कदे ही देवो रो कहीं थाग तो हुई भाई, 10 वरों हूँ, 20 सालों हूँ, 30 सालों हूँ। जड़े मोमो बोलिया, इयो तो हमें करें, मैं मरो परा तो, तो मरो परा तो अगले जन्म में दे दीजो। हुआ तो अगले जन्म रो लिख दो। हेठो फटाक दे दो, नाम लिख दियो ने के अंगूठा दो। मोमो भोणेज में जोन कहे, भणो इयो की करे? ओ हाव हेठ मूर्ख की करे? अरे अगले जन्म रे में कोई पया पासा दिया, अगले जन्म औरो कठे जन्म होई, आपणो कठे होई। अबे धकला कर्म तो धकली धके दे कोन, ए तो कोई बात हूँ बात कोई नी, ए रुपया और लेवण वाली बात है कोनी। और ओ कितो मूर्ख आदमी है, और पण वहाँ कह दियो हुआ अगले जन्म रे में मैं पया थाने पासा दिखाड़ दे। सेठो अगले जन्म रो लिख परो अंगूठा धरा दिया, 5000 रुपया दे दिया। ए रुपया मोमो न भोणेज लेन रवाना यार, मन में विचार देखे, मूर्ख तो घणा ही देख्या। हर जटी ठगणे रो अपनी कला हूँ ठगणा पड़े, अटे तो आप ही ठगीज गयो। अगले जन्म में कितो मूर्ख है, बे तालियों पीटता जावे, हंसता जावे। वा कहीं कोनी 5000 रुपया, 25-25 रुपया ले जाना, घर ले जान दे दिया। हालो देखो। वे गांव हमें रवाने होया, रुपया ले परान। भाई 12-12 साल उठे जेल में रह गया, महीनो परो भले कठी खोटी पोयो। 12 साल एक आध महीनो माथे जाई, महीनो तो रस्ते में जातो रहे कहीं कोनी। 12 साल री पगार 25-25 रुपया तो घणा ही है। दे दे, कहे एड़ी मजूरी में तो काम करणो आवे कोनी। एन माँ बाप ने राजी कर ले। माँ बाप है घणा हाका कर तो हुण ले, थोड़ी चीज बैठा रहे, पसे राजी। ओ भाई यूं कर, बे रवाना होया न बीच में एक गांव पड़तो। उण गांव रे मो गया सुनसान, शाम रे समय रो मिनख हैंग हुता, रात रा में और रोटी जीमणी, और अब जावे तो भूखा रे में कितनी पहुंच जावे। और गांव रे मो बड़ती एक घर हो जको फाटक बजाई, बूढ़ो आदमी बाहर आयो, बोलो आओ हेठा बो, पानी पियो, पानी बीजो पायो, भोजन बीजो करो। और भोजन बीजो करायो। कहे, अरे मनक तो भाई अठे केड़ा हकरा बसे न आपे जको एड़ो धंधो करो, पण खैर आपे मोंग लेन आयो, हमें अगले जन्म रो लिखियो राजी खुशी, एड़ो कहीं कोनी, घणो होसणो कोनी। उण बूढ़े आदमी बोने भोजन बीजो करायो ने कहो, भाई हमें अठे हुओ, घरे जाओ? कि घर मोरो तो बासा सेठी घणो, अठे ही हुओ। तो हुआ भाई हु जाओ, बारले पाए थाने जको बारे मारे एक बणोड़ो ओटो, ओटे माथे थाने सटाई बसावण दो, हराती तकिया दो, थे तो आराम हु जाओ, पानी री बगदी लो री कने। बूढ़ो आदमी हो पानी री बगदी कने दे दी, दोनों ने बारे ओटे माथे बसावणो कर दिया, हु जाओ। ए मोमो न भोणेज दिन भर हालोड़ा काया ओड़ा हुता। आधी रात रो टाइम होयो और दो जणा रे कोई बातों करने री आवाज आवे बोने। दो जणा रे बातों करने री आवाज आवे, अटी अटी है जको मोमे भोणेज ने हेलो कियो, भणो बैठो हो जी। पर बारे कोई फिर तो दिए कोनी, ए घर रा घरे हुता, न आपे एंदी बाम हुता, न बारे बोले कोने, कोई शोर तो कोई नी। भाई कोनी, आपे तो सोरी करो तो कहीं कोनी, पण बीजो सोरी करन गयो परो। आपे अठे होरा जीमिया हो कि ना हो, अठे आपे सोरी तो करो ही कोनी, पण बीजो अगर सोरी करन गयो परो तो अपन में छोरी आई थी। एन धके ही अपन में फोड़ा पड़ोड़ा, अब हम जागता बैठा रहो भाई, हूँ ना सेठ बैठे कोनी। अब एक बार कोई मिनख में शक पड़े, समक पड़े नी, तो दूजी बार पसे वो हमेशा लगभग तो हाफ सेती रहे, पसे ऊंधा खाडा कम ही खोदे। अरे मोमो न भोणेज बैठा बैठा रात काटे भाई, बोले कोनी, अटी अटी मीट पड़ी, हमें जको दो बळद आपस में बातों करे। बे दो ही बळद उणी, जटे उण बारे उठ रात रुकिया नी, उण बूढ़े आदमी रे उणा दो ही बळद आपस में खूंटे माथे बांधोड़ा बातों करे। एक बळद बीजोड़े बळद के, हमें आज की रात यो अपन दोनों रे भेळो रहणो है। तो बीजोड़े मोमे भोणेज आपस में बात करी, आ कई बात है, बळद यूं की बात करे? और आ आज की रात भेळो रहणो, हवारे है दो जाता रही। दूजोड़े बळद कह्यो, रहणो तो अपने आज की रात रो ही है, पण बीजोड़ो बैठो बैठो रोवे, एक बळद आंखों में पानी पड़े। जणो पहले बळद कह्यो, थू रोवे क्यों? रोवे क्यों कहूँ भाई, थारे तो है जको अपने आज की रात भेळो रहणो है, पण है जको मैं घणा दिन भले फोड़ा देखना पड़ी। पहले दूजे बळद कह्यो, फोड़ा कीकर देखना पड़ी बता? के भाई थारे तो हमें पहले थारी बात बता कि थारे आज को हवारी तू हिदुर जाएगा, हवारी मारी तो मौत है। मैं पिछले जन्म रे मोणे हेठ कनू, इन आदमी कनू और एक हेठ होन मैं 200 रुपया लिया जको पासा मैं दे कोनी। इण जन्म रे में बळद बणन ए रुपया मने पासा चुकावणा पड़िया। ए रुपया आज मारा पूरा हो गया, दिन उगे मारी मौत है, मैं तो मारे अठूं छूट जाऊं। बीजोड़ो के मने रोणो इण वास्ते आयो, इण कनूं मैं पिछले जन्म रे मो 200 रुपया लिया, 500 रुपया एक आदमी कनूं भळे लिया। इणरा तो 200 रुपया पूरा हो गया, हमें दन उगे मारा पूरा हो जाई, पण दन उगे जको मने बीजो आदमी अठूं लेन जाई। लेन जाई बो हळ में बाई मने, जद तक उणरा 500 रुपया पूरा नी होई, जद तक मने वो छोड़े कोनी। चाहे भले कुछ भी हो जावे। एन मने तो वो बुरी तरह मारी, बुरी तरह पीटी, बे जको ने सुख दुख सहन करना पड़ी। आ बात करी इण मोमे न भाणेज मन में विचार देख्यो रे, ए बात तो यूं ही है, एक हकीकत हो सके। भाई, यूं ही वो एक पूर्व जन्म रा रुपया उधारा लेवड़ा न बळद वणिया न ए दिया न, आ कोई थोड़ी हो सके, बात है कोई। मोमे न भाणेज देखे, आपां बैठा हो, सुबह दन उगे ठा पड़ जाई, अगर मर गयो तो ही ठा पड़ जाई, नी मरियो तो ही ठा पड़ जाई। ए बळदों री बात होणी तो है, पण आपां देखो, थोड़ो विचार करो भाई। ए जको दन उगे जड़े बैठा रिया, जड़े दन उगो, एक बळद तो खत्म हो गयो। वो बूढ़ो आदमी बारे गयो, बळद ने मरोड़ो देख्यो, रोवण ढूको। ए दो ही बैठा होया और बूढ़े आदमी ने कह्यो, रो मती भाई, क्यों रो? थोड़ा दन इता ही है जको 100 रुपो अन बळदों में, एन बळद थोने कमान दे दियो, 100 रुपो पूरो हो गयो, हमें रोणे हूँ कईं है कोनी। भाई बळद खत्म है, बूढ़ो आदमी बो तो आपरे बोलो रियो। बोलो रियो, जड़े बेपार होया ने एक आदमी आयो। बेपार होया ने एक आदमी आयो ने उण बूढ़े आदमी ने कहे, मारा 500 रुपया ला। के रुपया हमें है कोनी, इन खेती खड़ होन एक साल भळे ठहरो। ना, 1 मिनट ही को ठहरो, मारा 500 रुपया ला। के रुपया है कोनी। अगे नी, रुपया देणा पड़ी। के रुपया है कोनी, बे मोमो न भाणेज बैठा बैठा देखे, उठे जा। तो पछे हमें तो कहूँ दूसरो बळद लेने जाऊँ, अरे वो बळद मत ले जाओ, मारो एक बळद मर गयो और एक बळद ही जो मारो है वो ले जाओ मत, हूँ खेती क्यों करूँ? के नहीं, के तो रुपया लाओ मारा, के पछे हूँ बळद लेन जाऊँ। अरे बुरी तरह जको वो आदमी अड़ चुको, बुरी तरह वो आदमी अड़ियो आवे जको लास्ट रे मो वो बळद लेन वो तो गयो। जणो मोमे न भाणेज मन रे मो विचार देख्यो, मोमे न भाणेज मन में विचार देख्यो रे राम राम जीतुआ, ओपे केड़ो काम कियो है। रुपया उण आदमी कनो उधार लाया, अगले भाव में देवण नी बात करी। एन रुपया है जको हमें कई बात बताऊं। अगले भाव में देवण नी बात करी, रुपया तो वो है जको हाथों हाथ पासा देणा पड़ी। और नी तो अगले भाव में ओपे मोन के जमारे आ कोण घर रो गधो बण ने रुपया चुकाणा पड़ी। ए राते है जको दो ही बळद आपस में बातों करता न ओपे आ चीज देखी। देखी जणो जान ओपे ने ठा पड़ियो, एक बळद रे तो पूरा होया, बुनी तो नार गई, छूट गई। दूजोड़ो अन घरे जाई न घणा दिन है जको फोड़ा भुगती न ए रुपया पूरा करे जड़े, इन्ने तो कोई हवाल है कोनी। ओपने बुने गवाड़ी रो गधो बण रुपया देणा पड़ी। अरे मोमे न भाणेज मन में विचार देख्यो, हालो जकी बात करो पासा। अर पासा हालो, ए रुपया है जको ने दे दो। अर मामा न भाणेज गया तो घणा ही रुपया लूटणे आग, रुपया पासा दो कोनी, पण बोरे मन में आई के हमें रुपया पासा देवां रा। अरे जको बेवतो धर मजलो धर कोसो, धर मजलो धर कोसो। अर करतो, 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 करतो ठेठ उण हेठ तिलोक चंद रे घरे गया। घरे गया सेठ तिलोक चंद रा आदमी आ जा कहो, ए हागे आदमी है जको पासा आया रा। काले अठूं उधार रुपया लेन गया ने, बे हागे पासा आया। और ए जको ठगण आया हुई। सेठ तिलोक चंद के थे होश मत करो, आपे को ठगीजा नी, और आया तो आवण दो, कईं कोनी। मैं तो अने ओळखूं कोनी, घणा ही आवे। आन कह्यो हेठो, धके तो भीड़ पड़े ही मिनखों री। धके मिनखों री भीड़ पड़ती, इन कह्यो हेठो, कह्यो, ए रुपया थोरा पासा जमा करो। हेठो कह्यो, भाई थे हो कुण? मैं थोने ओळखूं कोनी। सेठ तिलोक चंद कह्यो, अरे मैं हागे ही हूँ, काल थोरे कनो देखो मैं बे 5000 रुपया उधार लेन गया, बे हागे ही मिनख हूँ, और थे थोरा रुपया पासा ले लो। सेठ कह्यो, मैं तो ओळखूं कोनी, थोने रुपया दिया कदे आगे? काले दिया। तो जाओ मारा आदमी कन जाओ, नोमो लेखो देखे। उणे जको नोमो लेख देख न कह्यो, सेठो रुपया तो अने 5000 दियोड़ा है। दियोड़ा ही हो, तो पासा लेणा कदे रे लिखोड़ा है? कि पासा लेणा तो धकले जन्म रे में लिखोड़ा, आगले जन्म में। नीचे अंगूठा दस्तखत कियोड़ा है कि अंगूठा हस्ताक्षर हैंग कियोड़ा है। तो सेठ तिलोक चंद कहे, रुपया तो भाई थोरा अगले जन्म में पासा देवण ना केवड़ा जणो, हमें अण जन्म रे में पासा थोड़ा ही लो, रुपया लेवो तो अगले जन्म में। वे के ना सेठ जी, थोरे ब्याज लेणो वे तो ऊपरला में ब्याज दो, दाव जुटई कर कराओ, थोरा रुपया तो पासा जमा कर दो। सेठ तिलोक चंद के रुपया यूं को लरी गया। थे अगले जन्म रो केन मारे कन रुपया लिया है। और हमें मैं एड़ो कोई पागल थोड़ी हूँ, म्हारे में शब्दों रो हासो, म्हारे लेखे रो मैं हासो हूँ, ए सोपड़ा रे मों लिखोड़ो, अगले जन्म में रुपया पासा लेऊँ भले ही कईं हो जाए तो। बे के अण जन्म में लो ही नहीं, कहाँ। ए मोमो न भोणीज मन में विचार देख्यो, रे भगवान, राम राम जी, तू आ केड़ी करी, रुपया धोमो ए ले ही नी, और मिनख तो मोंगे न दे ही नी, ने धोमो ने ले ही नी, ओ कोई बात। ए जको दोनों उठूं रवाना, हमें कऊं करूं। आगे विचार करता बेवता बेवता कि अब करो न करो कईं, हमें किण मिनख कने जाऊं, ए रुपया पासा ले कोनी, अगले जन्म में गधो तो बणनो पड़ी। ए बळद बणिया ऊपर गधा बणनो पड़ी, कुत्ता बणनो पड़ी, बळद बणनो पड़ी, और जमारो आपणी तो धूड़ धोणी धक्का बोणी कर दियो, हमें करो को है। अब ए जो जीवता ही बळद रे बराबर हो गया। वो एक दोनाराम जी महाराज रो एक भजन है कि बैल रो भाई, हाँ, बैल रो भाई बळद रो साथी, सींग पूंछ मोरों में नहीं टाकी। चार वस्तु घटे थारे बाकी, नाथ मोरो वे बंधणियो, पछे खूंटे नखा दूं खाकलियो। अरे नर गाफल कैसे सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। अब वो विचार कियो रे आ केड़ी करी। बे उदास होड़ा बुआ जावे, बुआ जावे, जावतो, जावतो, जावतो। आगे आगे बुआ जावे। ए आगे तो देखो सुनसान जंगल आयो, जंगल रे मों जावे बड़ा उदास। रात पंडुकी माथे भूखा प्यासा, एन रात रो सहारो लेवण कठी कोई जगह ही नहीं। जो है जको आगे देखे तो एक छोटी छोटी है जको सिणगारी दिखे, दीपक दिए। ए सीधा उठ गया ने एक बहुत बड़ा महात्मा धूणी तपावे, एन बैठा ध्यान रे मों मगन माला फेरे। जान महात्मा ने प्रणाम किया, पहाड़े हेठा बैठा। और महात्मा कह्यो, भाई, बहुत बड़ी दूर हूँ आया वाला, पाणी बीजू पीणो होय? के महाराज, पाणी तो पीणो है। तो है जको लान दीनी, तू भी पाणी बीजू पायो। थोड़ी देर जो कह्यो, भूखा वाला भोजन करणो। वो देख्यो, अरे महात्मा कने कठे भोजन। महात्मा के थे हेठा बो, मैं थारे भोजन लेना। महात्मा गया जको फल न फ्रूट न कईं भोजन वगैरह बोरे वास्ते लेन आया। भोजन लान दियो, वो भोजन बीजू कियो। मोमे न भोणीज मन में विचार कियो, रे राम राम जी तू देखो तो खरी। ए संत है, घर बार छोड़ दिया, घर बार त्याग न अठे बैठा है, केवल ईश्वर रो भजन करे। और ओने आपणी कितनी चिंता है, कितनी फिक्र है। आपणे भोजन करायो, पाणी पायो, आपणे वास्ते फल फ्रूट लान आपणे होरा राख्या। आपे जेको घर गृहस्थी मिनख हो, और आपणे तो घर गृहस्थी वसावणी है, आपे एड़ा धंधा करो, आपणे तो भाई कठे ही ठोड़ नहीं है, ए जो कोई तो धर्मात्मा रो काम करे। मन रे मों विचार करे, मोळा मोळा बैठा। और महात्मा कह्यो, भाई होश मत करो, थे उदास क्यों हो? मने यो थाने देखो जणो लागे कि थारे मन रे मों कोई न कोई पश्चाताप री अग्नि जल रही है और थे मने कह नहीं पा रिया। कोई भी बात वे जकी मने कह दो। जणो मोमे न भोणीज कह्यो, बात तो आ है, मैं कोई सेठ कनूं रुपया 5000 उधारा लिया। बा जको बळदां वाली पूरी कहानी हुणाई, उधारा लिया न मैं पासा देवण ने गया। हेठो बे रुपया पासा जमे की नहीं कोई। हेठो रुपया पासा जमे की नहीं कोई। क्यों? के मैं रुपया तो अगले भाव में लेऊं, रुपया मारे जमे कराना नहीं, तो मारे जिंदगी है जकी पूरी धूड़ धोणी धक्का पाणी हो जाए। जणा कह्यो, सेठ रुपया ले क्यों कोनी, रुपया ले, थे यूं करो, नेसो कर लो, आराम कर लो, और मैं थाने कोई मार्ग बताऊं, कोई रस्तो बताऊं, और मारा कहणो थे करो तो रुपया सेठ पासा ले ले थे, बाकी बात छोड़ो थे। और महात्मा रे शरणों में बे जको आराम करे, रात भर उठे रिया। सुबह दिन उगो न महात्मा तो जको शाम रा हुता जणो कहन हुता, अगले उण आगे गांव रे मों जाजो, एन 1-2 महीनो उठे ही रहजो, थे कबीरी करजो, थाने समझ में अपने आप आ जाई। सुबह दिन उगो जागा न महात्मा तो उठे है ही नहीं। बे तो रमता राम, वो कहे नहीं कि पाणी तो वे तो वे न जको साफ वे। बहता पाणी निर्मला न पड़िया गंदा होय, साधुड़ा रमता भला। यानी पाणी वे जको साफ सुथरो रहे, पड़ियो जको गंदो वे, साधुड़ा तो रमता भला, साधु तो आज अठे न काले कठे ही वे, वे तो गया, सन्यासी आ पकड़ा। ए सुबह जको पासा हागी गांव रे मों गया। उठे जको फिरे, आपरी कबीरी करे, एन उण गांव रे मों पाणी री बहुत बड़ी कमी। पाणी री बहुत बड़ी कमी, न महात्मा रो आशीर्वाद हो बने यो दिमाग रे मों आई, क्यों नी अठे कोई बेरो एरो खोदो, कुओ खोदो, एन पसे जको देखो देखो नी की करवे। वे मोमो न भोणीज उठे जको बेरो खोदणो शुरू कियो। आप जणो यो करते खोदते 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 डेढ़ एक महीने 45 दिन में आप जणो उण बेरे रे मों मीठो पाणी निकलियो, पाला दूध वे जेड़ो पाणी निकलियो, वो पाणी बीजो पीनो। एन पसे जको रुपया 5000 कने, 2-3 हजार रो खर्चो कियो जको वेरो हगड़ो खुद गयो। अर 1000-1500 रो भळे खर्चो कियो जको वेरे री हगड़ो बांध ने ऊपर पाजा बांध ने माथे भूण लगा ने रड़ी रेट कर लियो। पर उण वेरे रे मों आप जाणो पंछी ने पाणी भी पीण दे को। बोरे पीणो वे तो पाणी पी ले, बाकी बीजे ने पाणी भळे पीण दे को। वेरो खोदियो जणो गांव हेंग रे मों हमासार पूगा के गांव रे बारे कोई धर्मी मिनख है, एन बढ़ियो अच्छो वेरो खोदियो, एन मों पालर पाणी है, दूध वे जेड़ो। तो गांव रा लोग पणियारियों पाणी लेवण आई, पण वे पाणी भरण दे नी। वे गांव रा मिनख है जको दाई भेळा होन आया, थे मोटी हकरा मिनख लागो हो और आपस में कहूँ लागो, मैं मामो बणे छो। अच्छा, तो इतो भलाई रो काम कियो, थे वेरो तक खोद दियो, तो पछे मिनख ने थे पाणी पीवण दो कोनी तो वेरो काम रो कहूँ? अरे कोई मिनख अठे पाणी पी, थोने धर्म होई, पंछियों ने पाणी पाओ, थोरे अगोतर आडो आई। केवो बेटी रे बापों, थोरे गांव री मिनखों री बात तो हेंगों री हासी है, बात हेंगों री सासी है, पण ओ कुओ म्हारो है कोनी। अरे भाई, ओ कुओ थोरो है कोनी, जणो कुओ है किनो? तो कुओ तो म्हारो है कोनी, कुओ तो मिनखों रो। तो ये कुओ किनो, उण धणी तो बताओ, म्हे उण धणी कने जावां। तो के धणी कने थोरे जाणो वे, तो मैं जको धणी तो थोने बता देऊं, पर वो धणी आवे और वो खुद कह दे के कुओ म्हारो है, गांव रा हेंग पाणी पियो तो मैं पाणी पीवण दूं। नी जड़े मोमो ने भाणेज अठे रहो, थे तो मिनख ने तो घणो वे ने पंछी ने पाणी में पीवण दो। तो ये धणी रो नाम तो बताओ, थोरे गांव रा सेठ है नी, तिलोक चंद, हाँ। उण तिलोक चंद सेठों रो कुओ है। रिपिया लागोड़ा बोरा, बोरो कुओ है, बोरी आज्ञा बिनो म्हे किणी पाणी पीवण दो कोनी, चाहे भलाई धरती रे धर पर डेगी, बोरे अनुमति बिना तो म्हे पाणी पीवण दो कोनी, चाहे कुछ भी हो जाए। एड़ी बात है। तो सेठ तिलोक चंद ने म्हे मना लेवां। अबे जको गांव रा 20-30 जणा होया भेळा, सेठ तिलोक चंद रे गया। सेठ तिलोक चंद मन में विचार देख्यो रे, इत्ता जणा है भेळा होन, इयां तो कदी आवे ही कोनी, आज ये आया कीकर? अर इयां विचार कियो, आवता देखन कहे, हेटा बो, हेटा बेवण ने जगह वेळा है कोनी, और थे गांव रे मों कुओ तो खोदा दियो, मिनख ने पाणी थी पीवण दो कोनी, आ तो हेठो थोरी है जको बुद्धिमानी तो कहीं है कोनी, एन आ तो बढ़िया है कोनी, एन में तो भाई पाप रो काम ही जे। हेठो कह्यो, भाई, मैं तो कोई कुओ खोदायो कोनी। खोदायो कीर कोनी? कुओ खोदायो अन थे उण आदमी ने माथे राख्या ने बे लठ लेवड़ा ऊभा, कने आवण दे कोनी, छड़ियों नी सोंस उण पाणी में डुबण दे कोनी। अब म्हे गांव रा कदी कुओ खोदो न, म्हूं खोदे नी, रिपिया नी म्हारे कने। कुओ खोदियो न, हमें वे पाणी पीवण दे कोनी। सेठ तिलोक चंद कह्यो, थे भोळा होया। अरे मैं तो कुओ खोदाया आप कोनी, रुपया दिया किने? कि किने न किने दिया? हाँ। तो बे आदमी है न, वे कहे, सेठ आन कह दे पाणी पीवण दो तो पाणी पीवण दो, नी तो मैं पाणी पीवण दो। सेठों कहे, बेटी रे बापों, मैं कुओ खोदायो कोनी, थे आप जान कह दो, हेठों मना कियो, मैं कुओ खोदायो कोनी। और मने उठे ले जान करो कौन, म्हारा उठे हाथ है कोनी भेळा। और नी मैं कुओ खोदायो, मैं उठे म्हारो कहणे हूँ बे देई तो बे ने कह दीजो, हेठों कह दियो पाणी पीवण दो। ए पासा गया उठे के भाई हेठों तो कह्यो म्हारो कुओ है कोनी, बे कह्यो पाणी भले पीवण दे कोनी। बे मोमो न भाणेज के भले ही थोने कह दियो धरती रा धर पर डिगे, पण म्हे बात मानो। हेठ आप खुद अठे आवे और अठे आन कहे के ओ कुओ म्हारो है, थे गांव रा पाणी पियो तो म्हे कुओ छोड़ो, नी तो छोड़ो। गांव रा मिनख पासा गया, सेठों म्हारी बात मान लो, मिनखों म्हे मोटी। और गाबा पीटे मिनखों, थोरे कदी काम आओ, थे गांव रे काम आओ कोनी, हालो कोनी। सेठ तिलोक चंद मन में विचार देख्यो, भाई, इतनी बात है, तो भाई हालो, हालणो ही पड़ी, मिनख रे मिनख काम नी आवे तो मिनख केड़ा। ए दोनों मोमो न भाणेज जको लठ लेवड़ा न वेरे दोळी फिरे। आपरे पाणी पीणो वे तो माथे भूण बांधोड़ो, छड़ी नोकोड़ी, खोसन पाणी पी ले। और बीजो तो आप जणो छड़िया नी सोंस वे डबोण दे नी। पाणी हाव नेड़ो, वेरो जको आधो ओड़ो। ए सेठ उठे गया, बीजोड़ा गांव रा सेठ ही ऊभा रहा, सेठ कने जान हमें जोयो, सेठ दोनों ने ओळख लियो। दोनों ने ओळखन कह्यो, रे बेटी रे बापों, थे अठे? के हाँ सेठ जी, मैं अठे। तो अठे ओ कुओ कण खोदियो? कुओ तो मैं खोदियो। तो गांव ने पाणी पीवण दो कोनी? के कुओ खोदियो तो मैं, पण कुओ है थोरो। के रे बेटी रे बापों, कुओ म्हारो कीकर होयो? मैं एण कुए ने खोदावण में म्हारो कोई हाथ नी, मैं खोदावण थोने कह्यो नी, एण में म्हारो कोई रोल ही नी है, तो मैं कुए रा धणी कीकर बणो? के रोल तो कोनी, पण पइया थोरा ही लागोड़ा है। हैं? पइया थोरा लागोड़ा जणो वेरो किण होयो? पइया म्हारा केने लागोड़ा? थोरा ही लागोड़ा। कीकर कहूँ, मैं थोरा कनूं 5000 रुपया लेन गया। थोने मैं 5 रे में कह दियो तो कहूँ, अगले भाव में देऊँ, रुपया तो मैं पासा देवणा है, थे रुपया लिया कोनी। ए थोरा ही पइया है, थोरे पे और ओ बेरो खोदियो है। और इण बेरे मूं पाणी निकलियो, 3000 तो खोदाई रा लागा अन 1500 रुपया लागा बंधाई रा। एन लारे रुपया रिया 500, जको 500 रुपया आड़ पाड़ खर्चो आयो, रुपया पूरा ही मेट खर्च कर दिया। जणो ए रुपया 5000 थोरा ही खर्च गया है, जणो बेरो किणो होयो, थोरो होयो कि बीजे रो होयो? हेठों कह्यो, बेटी रे बाप, थे तो आगले जन्म में देवण री बात करी, एन रुपया तो मैं आगले जन्म में लेऊं, ए रुपया तो थारा है। और मारो अण में कईं रोल है कोनी, मारे कोई लेण देणो कोनी, थारे पाणी पीवण देणो वे तो पीवण दो, भले मत पीवण दो। इयों कन सेठ जी रवानो होया, गांव रा मिनखों पोतिया ने के सेठों, हाव मोटी इयों कऊं करो? थे मिनख हकरा दियो। थारे ये जको गांव हैंग में लेण देण करो, 5000 रो सवाल है। और मैं हुण लियो, थारे कने उधार लेगा, थे पाछा जमे कीना कोनी। जणो थारे पियो रो बेरो खुदायो। जणो बेरो थारो होयो, एन गांव पाणी पी, थाने धर्म होई हेठों, मारी बात मान लो मोटी। मैं धोळा पोतिया बांधोड़ा, मैं गाबा मीटिया मिनख हूं, कदी मिनखों रो काम थोड़े ही पेली। कुएं ने कुओ को मिले नहीं, पण मिनख तो कदी काम पड़े। हेठों कदी ओ मन को, थारे मिनखपणो बतावणो टाइम आयो, बता दो, घणो ही ब्याज खादो हेठों, हमें बात मानो परी। नहीं है तो संदो करन 5000 रुपया दो परा, पण त्यो कुओ तो फ्री करो। बे मामा न भाणेज बोलिया, रुपया थे सेठों ने गांव रा दो न कुओ फ्री करे तो मैं कुओ फ्री को करां। सेठ जी अठे घरूं लेन आवे वही, अठे थे हैं गांव रा साक्षी, अठे बे परा न म्हारा 5000 रुपया आया करे, एन जको कुओ सेठ जी धणी बणे के कुओ मारो, एन गांव ने पाणी पावे, के सेठ जी आप राखे, उण माने कोई लेण देण है कोनी। जणो गांव रा मिनख हैंग भेळा होन हेठों रे धके हाथ जोड़िया। हेठों ने कहे, हेठों थे वही मंगाओ ना, रुपया आया करो, के घरे हालो आया करो। ना, घरे कहना ले, इण जगह आया करो, इण जगह थे रुपया आया करो, अन पछे मैं है जको थारे भरोसे ओ कुओ छोड़न जाता रहो। हेठों है जको आपरा आदमी ने कहे, जाओ बा वही लेन आओ, अगले बुआड़ी। और बा वही लेन आया, एन वही लान बे 5000 रुपया आया कीना के थारा रुपया भाई मारे आया, एन ओ बेरो आज मारो, एन ए गांव रा थे मिनख है जको एन बेरे रो पाणी पियो। और गांव रा हैंग कनो हस्ताक्षर करन बे मामे न भाणेज रुपया आया परा करा, एन हेठों ने राम राम कर, नमस्कार कर, पगे लागणा देन, धन्यवाद देन उठूं रवाना होण ढूका। हेठों के बात तो बताओ बेटी रे बापों, ए रुपया इतनी जिद करन क्यों दिया? जणो बा बळदों वाली पूरी कहानी हुणा, एन उठूं है जको रवाना, एन हेठों ही उण दन वो काम आणो कर दियो, आपण गलत धंधा नहीं करना। कदाचित आपों ने कर्मों री सजा तो मिलनी है, फोड़ा तो आपों ने पड़ी, आपे पछे क्यों कि नहीं, लाड साहब। हेठ है जको उण दन आपरा पवित्र काम करना शुरू किया, वो बेरो हेठों रो करन गांव हैंग ने पाणी पी, ओई धर्म रो काम कियो। ए मामा न भाणेज उठूं रवाना होया। रवाना होया जको कठई जान लागा धंधे, 12 एक महीना हकरो धंधो कियो, एन थोड़ा घणा कोई रुपया जको लेन गया घरे, घरे ले जान आप आपरे घरे गया, कमाई रे रुपया दिया माइतों ने, आज मैं सोरी, सकारी, लूटपाट करनी हैंग छोड़ दी। पूरी पूरी राम कहानी हुणाई के 12 साल जेल में ही रिया, पहला ठगाई ही करी, धन घणो ही भेळो कियो, पकड़ीजिया, पछे भले ठगबाजी करने रो कोशिश कियो, पण लास्ट में एक गुरु रा जको आशीर्वाद मिलिया, एन गुरु महाराज रे आशीर्वाद हूँ, एन जको मैं कुओ खोदायो, एन यूं है जको सेठ रुपया पासा दिया, एन हमें मैं जिंदगी में गलत काम करूँ कोनी। उण दन है जको मामे न भाणेज भलाई रा काम शुरू किया, ठगाई छोड़ दी और खाया पिया राज किया। तो दोस्तों, मामे भाणेज री बात रो दूसरो भाग हो, आपने केड़ो कोई लागो आप कमेंट करने बता दीजो। पहलो भाग भी आप जरूर देख लीजो, इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे अपलोड है और आई बटन में लिंक दियोड़ी, आप दबान देख लीजो। और एड़ी बातों सुण सारू इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबान ऑल पर सेट कर दीजो। तो दोस्तों, मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।